दर खुलेला किती चोर तर नाही पिढ्या ही तर इज्जत चोर निघतो अभी लगे जिंदा कौन छठी दिस बारानी पियो करी जेकर में छोरे की ते खत्म कयूं तो सॼी जिंदगी लाइ बदनामी जो दाग मुंहिंजे मथे ते लॻी वेंदो इन करे कम अहिड़ो कयां जो न लाले खे मूं ते शक थी ऐं न वरी ॻोठ वारा मुंहिंजी इज़त मथां का आङुर खणनि